कुकरी साग खाए बर सब्बो संगवारी मन ला झारा झारा नेवता हे। आप मन खाए ला आव त कहाँ आव, कइसे आव, पूरा वीडियो देखो। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, लेके आए नया वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। नया जगह और नया साल में, है कि नहीं? आप मन बोले रहेन कि नया साल में कहीं जाबो और आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, आज अपन वादा ला पूरा करे बर मैं लेके आए हूँ आप मन ला कोटाकोरी डैम। जी हाँ संगवारी हो, तो हमर आए पूरा इलेक्ट्रीशियन के टीम। जी हाँ, जिन मन जुटहा कस ओदे अड़े हे, कतका टाइम कुकरी भात बनाए त खाई, है ना। देखत हो दूर म बनावत हे पूरा टीम, वो सब्बे झन खवनहा पियनहा हे मोर छोड़ के, मतलब खाने पीने मतलब मुर्गा खाथे, है ना। तो उखर बनत हवय पूरा। अभी आए हन 3 बजे पहुँचे हन यहाँ, अउ बहुत सारा आदमी आए हे यहाँ, अउ हमर पूरा वहाँ लगे हवय। तो अभी खाना पीना चालू होथे, उखर मुर्गा मटन बनने वाला है, ओखर बाद बनाही चावल, उसके बाद स्टार्टिंग होही उखर, है ना। अउ मोर तो पेट आज खराब है, तो मैं कुछ नहीं खाऊँ। मैं अपन लिए लाए हूँ अंगूर, वही ल खाहूँ यार, वही ल खा के आज के जिंदगी जीने वाला हन। चला आज के वीडियो स्टार्ट करथन अउ आप मन ला दिखाथन, बने रहिहो पूरा एंड तक। बहुत धमाकेदार मजेदार वीडियो होने वाला है। जय जोहार, राम राम। त संगवारी हो, पिकनिक में गे हच, कुकरी मुर्गा नहीं खाए त कोई काम के नहीं, ऐसे कहिथे भाई, लेकिन एकदम बिल्कुल गलत बात है। काबर के हमार कस आदमी मन के नुकसान हो जाथे। चला वो बात संगवारी हो, आप मन से मिलाथन पारी पारी, बताथन के कहाँ ने कहाँ गे हन। त संगवारी हो, ये कुलछिल ल खोवत हवय मुर्गा ला ना, तेन ह नीलम कौशिक के। संगवारी हो, बताना चाहता हूँ, तो डौकी मत देखे नीलम, नहीं तो तोरेच में साग ला रंगवाही, बता देता हूँ, बड़ा मेचमेचात हच ए मेरन, हव। तो संगवारी हो, कोरी डैम गे रहेन, जेमे के नज़ारा बहुत ही अच्छा और खूबसूरत रहिस हे संगवारी हो, जेला देख के तो मोला तो बहुत निक लगिस हे। आप मन नहीं गे हो तो एक बार घूम के जरूर आओ, दोबारा जाए के नामे नहीं लेहस साले ला। देखा तो प्यार से निकस हे आकाश और प्रकाश भतीजा दोनों झन, मतलब आकाश यादव, लागे मत। देखा तो नीलम कौशिक जी आगी ल जोरत हे हमर बीरेन भाऊ हा। जी हाँ संगवारी हो, अई में डायरेक्शन करत हे हमर जीजा जी। अबे साले हो, जल्दी बनावा ना रे, मोला भूख लगत हे कहिके हंसत हवय। वाह जीजा, वाह, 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 जुटहा कस अतनो नहीं रहना चाहिए, माँ कसम। तो संगवारी हो, ये दीपक भाऊ हे, बड़ा प्यार से लहसुन ल नीछत हे, एको कनिक मत लगे लहसुन ऊपर कहिके। हा, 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 का दीपक, ऐसा नहीं करना चाहिए भाई। आ देखा तो चड्डा टी शर्ट में दिखाई देवत हे, ये हमर बॉस हे। जी हाँ, जेन पूरा ये पिकनिक ला घुमाए बर यही लेगे हे। जीजा जी डायरेक्शन देवत हे, ले वाह, बनावा, आगी ल जोरबे रे कहिके। हाव, हाव, हाव। देख लेबो जीजा, हाव, जुठाइल तोर। संगवारी हो, बहुत ही अच्छा रहिस हे। बीरेंद्र हा आगी ल जोरत हवय, जेन बनियाई में दिखाई देवत हे। जो खोवत हे वो प्रकाश हे। जी हाँ संगवारी हो, वो आप मन ला वीडियो शूट करत हे अपन के भाई। जहाँ भी रहो, स्वस्थ मस्त हंसत रहो, अपन ख्याल।